सुना एगो बात कहता नहीं। हाँ। घर ले हम चुपे भाग के आइल बानी, ठीक न? ये हमारा से तो फोन पे कहता नहीं है कि माई बाबू सब जानत है कि हमनी के शादी ब्याह करे वाला हैं जा ना। झूठ काहे बोलेनी जी? होला बाबुआ पलकी के मरिया मंगिया बहोरी हो। लागत न कि हमारा के बिगा हटावा लिख दिहन जा। आय ये कहाला कि बिना सास ससुर के घर ना माई ना बाबू कैसे कहला के बाल ना बच्चा नींद पड़े। अच्छा सास ससुर रहतन घर में तब न कोई के असर पड़ी तो कोई के बोली तो हम का तो करतरू का करतरू कबेला घरवा में अब बलावतन त का करतरू कि बहरिया ने आगा ना रात घर में दिन रात लौकत रहता। आय और कोनो काम नहीं खेला तो घर में मैं पानी हो बड़ी बिया के चिल्लाती है पानी बिना घर के काम करी कि बाहरी के काम करी। ओ महारानी आइल बड़ी बाबा पूजे आ उ सारवा कहां गई? हम कहे जानी कहां गई सब कुछ हम ही काजी ओकर पानी ना पिए वाला ओकर बोलला ना काहे ओकर मौगी घर के कमा कर हम बहरिया के ना कहती लेवे खातिर तो हाई हम खाई हमरो के चाहिए जोड़े जोड़े सब कुछ आवे के चाहिए करे खातिर हाथ टूट के लटक गइल बाटे। हां तो टूट के लटक गइल। अरे तो थोड़ा बोलेला ओकरा ले छोटू वाले कि पानी पिया द गोरु भई के काहे उ बदल गइल बरन का बोलनी ना कहत उन कहां बाटे हमरा नहीं के पेट भरा त खाली घरे में कुछ तो लस न शरम बाटे खाली घरे में कहत नहीं जाय के चुपचाप रह। आय चुपचाप रहू चढ़ा के आगल बनी चढ़ा के हाँ? भइल बड़ी डर रही है भल बड़ी जाय ना तो हमर दिमाग गरम बाटे जान जाई जाए के गोरु भैंस का पानी उनी पिया दे जाके घंटा ना पानी पिया दिए जाके हमारे से ना पी गरु भैंस पानी हम ना पिए हमारा कागो दूध मिला पिए के जाके थाने तर पी लेता वा ना पिंग के हेचो को मेच को चल देता रन हम ना चलो सुना एगो बात कहता नहीं। हाँ। घर ले हम चुपे भाग के आइल बानी, ठीक न? ये हमारा से तो फोन पे कहता नहीं है कि माई बाबू सब जानत है कि हमनी के शादी ब्याह करे वाला हैं जा ना। झूठ काहे बोलेनी जी? ठीक न? हमारे अगुआ ही रहसन एक चलते न हम तारा से प्यार करत रहिए कि वजह से हम शादी ना कर सकरनी, ठीक न? जीरा बताई ना ओ दिना में कि हमार शादी होके वाला तबे हमर लगल कि हम सोचिन कि का करली हम तारा के पावे खातिर बहुत हम कोशिश कइनी। अगुआ सारा आवत रहसन 5-6 गो अगुआ रहसन जनलू दुआरी पर लेके देखे खातिर कि लइका के अपन शादी करबू हो। हम कहनी कि ना ये दादा हम भाग भाग जात रही जनलू तासे प्यार करत रही के वजह से। चलो हम जैसे जैसे कहम ना घर में वैसे से करियो। शादी त हम तारा से कइए लेनी जामनी के मंदिर में जाके गौरी हमार बात सुन ल बोल लेकिन हमारा के वादा करा कि छोड़बा ना कबो। अरे प्यार कइले बनी छोड़े खातिर जिंदगी भर निभावे खातिर न कइले बनी। तू जवन कहबू तवन करम आ हम जवन कहम तू करी हो, ठीक न? आहो तारा घर जाई नी घरे से एगो बात कही हां तारा से तो आज हम आई हमार नइखे हाजी रो हमरा के काहे न बताई नी जी पहले ही अब भौजी और पापा और हम तारा के बहुत बात छुपा के रखले बनी। चलो घरे तारा के हम बताई जन लू तो भाभी और हैं जा भाभी भैया सब कोई बात 2 गो भैया बड़न एगो भैया बम बाहर, ठीक न? आ भौजी घर ही बैठ जाए एगो भैया बम घर ही तो वे सब संभारे लन, ठीक न? अब यही से हमार मन ना लागत रहे न तो कनी लेकिन चलो। तू ई गलत बात कइला हमरा संगे कि लेकिन तू अपन मम्मी पापा के बारे में हमरा से एक भी बार बात ना कइला। पापा बाड़न मम्मी नइखे, ठीक न? पापा बम बाहर आ चलो जौन होई तो देखल जाई। ठीक बा चलो चलो देखो ये हमार घर बा जानलू। घर तो देख ही रही वीडियो का। हाँ दादी जी गोड़ लागत नहीं दादी गोड़ लागल गोड़ा तनी ठीक बा भाभी भाभी आओ चुपचाप रही हो जी गोड़ लागत नहीं। हां की हो का हो भाभी हाँ। गोड़ा तनी भाभी ए जी सुना तनी भाभी चुपचाप रह भैया के मत बुलावो, ठीक न? है ना एक कनिया पाछे वाले लेके आवा तो दौड़ के का कहतरू हाय देखी भैया गोड़ लागत नहीं। अरे सरवा अरे ए भैया चुपचाप रह जब कह दिन जौन ठीक कइले बानी तोर हमरे देवा मारा मत हमनी के ना करबले हजार साला ना करबैती तोर बियाह हम इनकर से प्यार कइला क्रिया खइले रही कि जीएम संग ही आ मरम संग ही। आई बड़ा पियर वासल बड़ा मारे ता पियर में भी आग लगी जाए भाभी बात समझो तू बात समझो देवर नु हई। अरे तो घर पे एक बार बताना चाहिए कहो भाभी। अरे खुश रहिए
कैसे उठा कर लेकर आए कैसे चला चला जौना लेके आइल बा तौने तू कर जा तो हम लोग अब का मुंह लगा ना मुंह लगा बच्ची दो ऐसे काहे बोलत अरे अब का बोले के बारे का नहीं अब एकर ओकरे में खुशी बा एकर करे में खुशी बा त का दिक्कत बा हमनी का मत साथ बुतागुल की ना सब मिल जाई भाभी धरो ठीक ना कतरी घुमा सब आई मिल तो जाई दिया बोलते नहीं खे एकरो ठीके लागत तब हाँ। क्या करे बताओ हां जो दादी को पसंद है तो सबको पसंद है हां जेकर में प्रेम बा वगैरह से हाला हाँ दादी ठीक अब होती है जेकर में प्रेम भाई हो जानते बेड़िया कौन मरिया मंगिया बहोरी हो खोल बबुआ बजर के वरिया मंगिया बहोरी हो कैसे में खोलिया माँ पलकी के वड़िया हो मोर जागे उजर से में खोलिया माँ पलकी के वड़िया हो मोर जागे उजरल बाड़ी ससुर जी के दियावा हो मोरा जागे उजरल अरे बाप रे जा अजी भैया जी काहे मारतनी ए ई का करतनी दहिया पे गिरा था साला हां ती हो गनी आ का हो अरे बाप रे इनको देख लियो कहवा चलो ए देखनी इहे से कहाला कि छोटे पर से बाल बचन के कैसे लेके बल्ला देर बात तनी को वो रहेगी हां रहेगी मुझे तो नहीं लग रहा वो रहने वाली ना रे उ रहित ना त खलवाड़ी आई त मांग टिकवा के ये बात तो हाँ? सही देख रहे कैसे घुस गई मांग टिका के ना बोलना लजाती ना डरते ना मुंह तपले पे ना थी से चलता हां जान जाता कहता हमारे लिए तो सबका जुबान लंबे लंबे हो गए तो सुहानिया ऐसे भी वैसे भी अब उसके लिए कुछ ना भी है बड़े कुछ ना बिया का अभी त नैन हराइल बड़ी ना त उनकर त बतासा खिया के तमाशा बना चली जी रौरा का ओकर पीछा पीछा लग रहत हम नहीं लोग माई बाबू रहित ना तो खुशहाली बना रही खुशहाली में त का मन रौरा तो ओकर सपोर्ट त करत नहीं हां हां चल आय चला तो रौरा का ओकर घर में जतनी तू तो कहत रह कि हमारे घरे जाइबू ना त कोनो दिक्कत ना होई जब से आइली तब से लागत कि हमरा के बोलते रहतन जे आता ते हमरा के फट फट बोल के अरे चल हम बानी जाता न तारे कोनो दिक्कत ना होके दे लागत- तू जाना ताड़ू कि भाई भाई के केहू के ना होला लागत ठीक ना है वो पटीदार न हवसन अब ये पटीदारी निभावे लगल सन अब देख के जरूर लगल सन के शादी हो गई अब एकरो हिस्सा देवे के पड़ी ठीक ना लागत है कि हमने के कुछ दिन में भगा दिहन जा ना हम पापा ही फोन कर के बोलावत नहीं ठीक ना बाहर ले आ कह देता नहीं कि जो हिसाब बा तो हमरो को द जाए में ठीक ना काहे कि हमरा बियाह कर ले बानी अब हो जाइए रह कितना भूलत नहीं जी हमरा अरे के झगड़ा ही नहिया यो करे वजह से तो हम शादी कोई नहीं हटा रहे और देखा ही खातिर उ कह जानत जानत ये शादी ना होई हम ही सपोर्ट ले ठीक ना खिया पिया के अच्छा न त लगनी काला पाना त कथि काम नहीं करे के तसला है त माजे के बाटे घर में जाता लोग सुनत कर कह अब नहीं और बन जा हमनी के ठीक ना अभी हमरा कुछ नहीं करे के सब पूजा पाठ करम जा ऐसे छुआओ जाला ना बर्तन तन ऐसे तब काम करम ठीक ना 1 महीना के बाद करे के बाद चोर बन जा ठीक बा जैसे से कहत नहीं से कर ठीक है देखा हमारे तो कुछ करेगा तू जीवन का बात मैंने करम हाँ। मन का खुद न ना करम तो जान जी हो नु अगर ना रहबू नु अरे दबंगनी हो ने ठीक तो जान जी तारा पर चलती चलावे लगी असन नहीं तू ठीक मारे लगी कहता असन हाँ ठीक कहता ला ऐसा नहीं घर हटे खाना खाना खा लो मांग लो हम जाए निकाल के लेके आई हजार निकाल के ले हम बानी पलंगिया पे जाता नहीं तो ठीक ना पलंगिया बैठाता नहीं आओ जल्दी खाना लेके बतावा हो हमारा तो हमारा इतना ठीक बना था दूसरे का हम बात काहे सह जाइब आ कुछ खेलवाड़ो अगर हमरा के बोलिए जना तो धक के गाड़ी आई दे रुक का लेके आओ तनी